सब्सक्राइब करे खातिर लाल बटन दबाई और भोजपुरी के ताजा अपडेट पहले पावे खातिर घंटी वाला बटन दबाई। छपरा जिला भोजपुरी पर वालों के बहुत बहुत स्वागत बा। जी हाँ, अभी एगो भोजपुरी इंडस्ट्री से बहुत ही बड़ा खबर निकल के सामने आ रहा बार के बता दी कि अभी खेसारी लाल यादव लाइव भई रहा हन। लाइव होके एगो बहुत ही बड़ा बात कहले बारे ऐसे लोग बताई तो खेसारी लाल यादव के आज गाना सुबह ही आइल ह, एगो देशभक्ति सॉन्ग आइल सुबह खेसारी म्यूजिक वर्ल्ड पर, जो काफी अच्छा चलता है। लेकिन खेसारी लाल तब थोड़ा बहुत दुख व्यक्त कैल हन। दुख यही खातिर व्यक्त कैल हन कि उनकर गाना के डिसलाइक लोग कैले बाटे। वो कहता रहे कि देशभक्ति गाना के भी अगर लोग डिसलाइक करता तो जरूर कोनो बात हुई, काहे कि खेसारी लाल यादव कहलन केहू के रुआ फैन हो सकता है, लेकिन देश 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 होला, देश खातिर रुआ लोग डिसलाइक ना करी गाना के, काहे कि खेसारी लाल यादव के गाना डिसलाइक बा। तो थोड़ा बहुत खेसारी लाल यादव भड़कलन ऐसे लोग बताए तो डिसलाइक के मामला में लाइक बहुत ज्यादा बा, लाइक बहुत ज्यादा बाटे, ओकरा सामने डिसलाइक थोड़ा सा भी नहीं किया। ऐसे लोग बता दी तो खेसारी लाल यादव जोन गाना जे भी डिसलाइक कैलक ओकरा के थोड़ा सा चेतावनी दिलन, कहलन देश खातिर तो ऐसा मत करी लोग, और वो लोग केहू के फैन बानी तो रही ओकर कोनो दिक्कत नहीं है, लेकिन देश खातिर तो एक बार लाइक कर दियो गाना के। ऐसे ही खेसारी लाल यादव अपना लाइव वीडियो में कहलन और बहुत सारा बात कहलन। ऐसे ही रहलक ज्यादा खबर जो छपरा जिला भोजपुरी लेके आई। अगर इन लोगों के वीडियो बहुत ही अच्छा लागल तो वीडियो को लाइक करी, शेयर करी, कमेंट करी। अगर अभी चैनल को सब्सक्राइब नहीं कैले तो लाल बटन दबा के चैनल को सब्सक्राइब करिए, वही जो बगल में घंटी वाला बटन है दबाओ ना भूली, ताकि वो लोग अपडेट आसानी से मिल सको। धन्यवाद।